स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला, कल्लू और अंतरा सिंह प्रियंका के ओर से। आप लोग के बता दी कि अरविंद अकेला, कल्लू और अंतरा सिंह प्रियंका के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया वीडियो गाना आवे वाला बा। जौना गाना के नाम बा आई एम ऑर्केस्ट्रा का अनाउंसर। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गईल बा। ई गाना के वीडियो में आप लोग के अरविंद अकेला, कल्लू और यामिनी सिंह के शानदार और सुपरहिट जोड़ी देखे के मिली। ई गाना के गौले बाड़े अरविंद अकेला, कल्लू जी और अंतरा सिंह प्रियंका जी। और ई गाना के लिखले बाड़े श्याम देहाती जी और अनजान जी। और ई गाना के संगीत से सजैले बाड़े आशीष वर्मा जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 15 सितंबर सुबह 6 बजे सारेगामा हम भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल हुई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी। और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।